नमस्ते, त्यस्तैले यहाँहरूलाई सम्भोटा लिपि अनलाइनमा स्वागत छ। वासुरमा चाहिँ 12 वटा छ भन्ने पनि छ अनि 15 वटा छ भन्ने नि छ है। 15 वटा चाहिँ कसरी भयो भन्दाखेरि यो 3 वटा 12 13 14 15 यो राचातक चा वासुर छ, खरातक ठा वासुर छ, फाइदक छा वासुर छ। यो 3 वटा जोड्दाखेरि चाहिँ 15 वटा हुन्छ है। अनि अब हामी पढौं। का वासुर का, का वासुर का, खा वासुर खा, खा वासुर का, घा वासुर घा, गा वासुर का, न्या वासुर न्या, न्या वासुर न्या, धा वासुर धा, धा वासुर धा, छा वासुर छा, छा वासुर छा, शा वासुर शा, श्या वासुर श्या, सा वासुर सा, सा वासुर सा, रा वासुर रा, रा वासुर रा, ला वासुर ला, ला वासुर ला, शा वासुर शा, श्या वासुर श्या, हा वासुर हा, हा वासुर हा, राचा द चा वासुर चा, राचा वासुर चा, खरा तक ठा वासुर ठा, गार तक धा वासुर धा, फाया तक छा वासुर छा, फाया तक छा वासुर छा, रसो लामो ज्यादै पढ्नुस् त। का वासुर का, का वासुर का, खा वासुर खा, खा वासुर खा, गा वासुर गा, गा वासुर गा, न्या वासुर न्या, न्या वासुर न्या, रा वासुर रा, ङा वासुर ङा, धा वासुर धा वासुर धा, दा वासुर दा, धा वासुर धा, छा वासुर छा, छा वासुर छा, श्या वासुर श्या, श्या वासुर श्या, सा वासुर सा, सा वासुर सा, रा वासुर रा, रा वासुर रा, ला वासुर ला, ला वासुर ला, श्या वासुर श्या, श्या वासुर श्या, हा वासुर हा, हा वासुर हा, राचातक चा वासुर चा, राचातक चा वासुर चा, राचातक चा वासुर चा, घारातक ढा वासुर ढा, घारातक ढा वासुर ढा, फायातक छा वासुर छा, फायातक छा वासुर छा, सुरेश पढ्नुस् त। का वासुर का, का वासुर का, खा वासुर खा, खा वासुर खा, घा वासुर घा, घा वासुर घा, न्या वासुर न्या, न्या वासुर न्या, धा वासुर धा, धा वासुर धा, छा वासुर छा, छा वासुर छा, श्या वासुर श्या, श्या वासुर श्या, सा वासुर सा, सा वासुर सा, रा वासुर रा, रा वासुर रा, ला वासुर ला, ला वासुर ला, श्या वासुर श्या, श्या वासुर श्या, हा वासुर हा, हा वासुर हा, राचातक चा वासुर चा, राचातक चा वासुर चा, घारातक ढा वासुर ढा, घारातक ढा वासुर ढा, फायातक छा वासुर छा, फायातक छा वासुर छा, का वासुर का, का वासुर का, खा वासुर खा, खा वासुर खा, घा वासुर घा, घा वासुर घा, न्या वासुर न्या, न्या वासुर न्या, धा वासुर धा, धा वासुर धा, छा वासुर छा, छा वासुर छा, श्या वासुर श्या, श्या वासुर श्या, सा वासुर सा,
सा वासुर सा रा वासुर रा रा वासुर रा ला वासुर ला ला वासुर ला श्या वासुर श्या श्या वासुर श्या हा वासुर हा हा वासुर हा रा तक चा वासुर चा रा तक चा वासुर चा घार तक ढा वासुर ढा घार तक ढा वासुर ढा फाया तक छा वासुर छा फाया तक छा वासुर छा तपाईहरु सबैजना राम्रो पढ्नु भयो है। धन्यवाद। आजको लागि यति नै। तपाईको दिन शुभ रहोस्।